ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से। बनना डरता है तो गर्मी में करिया होए से। साले खुदे बोलथस, खुदे झटका खाथस। रुक बे, मोला खान दे। वन, टू, थ्री। साले अंबानी के होइया दमांद। अच्छा है। हरामी हो। चल बे, चुपचाप बइठथन कोनो मेर। जेन मेर अच्छा छइयां रहय अउ ठंडा हवा आवय। इत कोई फेर अपन लड़की के हाथ दे बर तैयार नहीं होई। नहीं लगे बेटा। जौहर हे रे। कहाँ गए साले हरे? कहाँ ढील दिया रे? यहाँ दे। यहाँ कोन हे दादा? साले तैं उहाँ का करत हस? सब छानी मोहरा भूंजथे त तैं पेड़ म भूंजत हस। अबे तहीं तो बोलेस ना, छाँव अउ ठंडा हवा मिलय तेने जगह लेग करके। अच्छा, तैं कल जुआर गर्मी के सेती तैं चड्डी म मूत डरे, तेकर सेती आज तैं पेड़ म चघ गेस का? अबे अइसे कुछु नो हे, अउ वइसे भी आज मैं ह ना मैनी पोको पैम्पर्स पहिरे हंव। उठा ले रे बाबा, उठा ले। काबर कि गर्मी में बार बार ना मुतासी लगथे, अउ वइसे भी गरम पानी ला ठंडा कर देथे, मतलब फ्रिज के काम करथे। त पीना होही ना त संपर्क करबे। चल बे उतर, साले मोर सही में पानी प्यास लगत हे। घेर लेला केस जब चेहरा पे आके छुप जाला। तैं खिड़की खोले रे, मैं तुम्हर पारा हूँ, आबे रे बुलाई। अरे रे रे भाई, रोक रोक, वो देख मिल गे। ओ यार, कई बम हे। कई ठंडा मस्त, प्यास बुझा जही। हाँ, काबर नहीं बुझाही, फिगर ओसने हे। हाँ यार। फेर ओकर होठ में लिपस्टिक भी कई खाटी दिखत हे। तैं काकर बात करथस बे? अबे माल के बात करत हूँ, काकर बात करहूँ? अबे मैं बोतल के बात करत हूँ। नियत खराब हे रे तोर। तोर की मोर बे? अरे तू जा रे। अरे पार्टनरशिप बे। चल बे जाबो। रहा नहीं जा रहा, तड़प ही ऐसी है ना। जवानी के रेलगाड़ी चले छुक छुक, टूरी स्माइल मारे टूरा देहे। का दिखथस मोर रानी, ला हमू ला पिया दे पानी। अउ का पूरा माल से भरे तोर खानदानी। जतना तोर मोबाइल होही, ओतना के हे मोर एक दिन के आमदनी। अउ ए मेर ले भग जा, नहीं ते हो जाही कुछु हानि। काबर कि अब हो गे हे मोर लाइन मारे के जवानी। गजब बेइज्जती है। हगरी गैंग। भले हो जाही मोला हानि, फेर लगे रही तोरेच बर बानी। अच्छा है। भूल गए वा। एकर मतलब कि पिला देना पानी, टोटा सुखा गे हे। ढकेलन बे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अउ तोरो टोटा सुखा गे? नहीं, मोर कुला सुखा गे। कहाँ जाथस लुदरी? टोटा नहीं सुखाही, का सुखाही? आई, महूँ त आदमी हँव, जानवर नो हँव। जानत हँव रे भैंसी। अड्डा, मुड़कू, पापड़ अउ कपड़ा। ले दाई, तोर पाँव परत हँव, मोला पानी दे। ये ले। चल, दो जगह बैठ के पीबो यार। बचपन के तैं मोर प्यार रे, हाँ, प्यार रे। उठा ले रे बाबा, उठा ले। हम शरीफ क्या हुए? ढकेलन बे। अबे देख के नहीं पा सकस। वो का हे ना, हवा ज्यादा हो गे रिहिसे त गर्मी के सेती फट गे। सैलून जाए के जरूरत नहीं है, आधा मसाज तो इही मेर होगे। हमारे प्यार में गाढ़ापन आ गया है। कैसे करथस रे? हर चीज का एंटीडोट होता है मैडम। फेर ये साले पदरा मन के कोनो इलाज नहीं होय। अच्छा है। हाँ, तैं सही बोलथस, मैं तो रोज रात कन पाथँव। बहुत इंटेलिजेंट हे रे ह। के तो डौकी के बोरी में छाप देबे सारा। तैं का मोला आंडू पांडू समझेस रे? अच्छा, ये सब ला छोड़, तैं ह ना पानी पियास ना, तेकर लिए बहुत बहुत I love you. ये ले ले। अरे मोर मतलब ये है कि ना, मैं तोला धन्यवाद बोलना चाहत रहे हँव। त तैं का मोला इसने बोलबे? अरे ये सब ना गर्मी के साइड इफेक्ट है, अगर यकीन नहीं होही ना त कहूँ बोल के दिखाओ, I love you. यहाँ दे। अरे हाँ रे, मोला अभी भी I love you सुनाई देवत हे। हाँ, त देखेस ना। हाँ। त फिर अब बोलत हँव सही में, I love you. I love you too. सही में? मतलब महूँ हा welcome बोलत हँव। Don't फेर ना, मैं हा सही में तोर से प्यार करथंव। तोर ना ज्यादा होवत हे। जौहर हे रे। बहुत गर्मी है तेरे खून में, हाँ? खून में नहीं भड़वा, मोर नाक में गर्मी हे। काबर कि माल ह पिघल के उही मेर नाक ले चुचुआ जथे। महू ला उही मा साफ कर दूहूं। हमको मिटा सके ये जमाने में दम नहीं। अउ जेन टूरी में गर्मी हे, ओकर डौका हम नहीं। चुपचाप एमे ले भाग जा रोगहा हो। हमन तो गरीब आदमी हन मैडम, सेटिंग हो जाबे त तोरे सौभाग्य के बात हे। अच्छा है। ये बाबूराव का स्टाइल है। तैं खिड़की खोले रहिबे मैं तुम। ए का होगे? तोर बिना मैं अपन मशीन ला कैसे तोपहूं? तोर बिना मोर इज्जत ला कैसे बचाहूं? फेर तैं रोवत काबर हस रे भाई? अबे ओला देख ना। जोर से मुरकेट दिया। कहाँ का बंग बंगला दिखत हे रे? अबे वो तो सिर्फ चड्डी हे रे, वो भी दूसरा के। अबे दूसर के रहय या मोर हरय तो एके बिरादरी के ना। सही बोले। नहीं लगे बेटा। अउ वैसे भी मैं ओकर सेती नहीं रोवत हंव। त काकर सेती? अरे वो ह ना सेक्सी चड्डी हरय, तेकर सेती मोला ज्यादा दुख होवत हे। अच्छा है। बेवफा बेचारा। के तो डौकी के बोरी में छाप देबे सारा। अब तो गर्मी के खिलाफ ना पुलिस कंप्लेन करेच ला पड़ही। हम शरीफ क्या हुए? कोन साले मन ह चिल्लात हे रे? कैसे भुलाबे मोला? जौहर हे रे। अबे रुक, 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 कहाँ जात हस भाई? अबे रुक, अबे रुक ना बे, कहाँ जात हस? अबे साले, यहाँ दे। चुपचाप रहिबे नहीं। मोला कथे का रे? हाँ दाई, मोर चड्डी बहुत मेहनत से ले रहे हंव। का मेहनत बे? चोरी करके बे। ले ले, कुछु नहीं होय। जेन चल दिस तेन तो वापस नहीं आ सके। दम है तो रोक ले। समझथंव तोर दुख पीरा ला। दिखत हस। अबे, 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 देख ते बेहोश हो गे बे, एकर हाथ ला छू के देख ते रे। रुक, मैं देखत हंव। अबे, ये तो प्रेग्नेंट हे रे। अबे, ये तैं का बोलथस? अबे, तैं अभी बेहोश रहेस ना, चल चुपचाप बेहोश हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है। चल उठा रे। फगुआ के दिन केहू करेला का जैसे अपना। कते कहाँ ढील दिया रे? अरे निपोर के, तैं हा डरवा दे रहे हस। अबे फिर से तैं हा बेहोश कर देस। अबे सिर्फ बेहोश भर करे हंव, दुनिया ल थोड़ी उठाए हंव। धर के किताब चले मटक मटक बड़े लागे। अरे उठ तो भाई। काय बे? अबे ना गर्मी लगत बहुत, अउ ना बेहोश हो जाहूं ऐसे टाइप से लगत हे, त थोड़ा देर ना मोला उठा ना। अबे मैं बेहोश हंव, उठाए बर तोला पड़ही। साले बेहोश के बेइज्जती हो गे, कोई इज्जत नहीं है। ढकेलन बे। थोड़ा थोड़ा मुस्कुराना। राम नाम सत्य है। राम नाम। अबे तुमन तो अभी मोर लइका घलो नहीं होय अउ तुमन हा मोला मार दे। अबे तैं लइका के बात करथस, तोर तो अभी शादियो नहीं होय। अबे तैं सपना में बोलत हंव मैं, हाँ। Don't angry me. जवानी के रेलगाड़ी चले छुक छुक, टूरी स्माइल मारे टूरा देहलू। तोरे गाँवे म आके, तोला भांवर परा के। अरे अब मैं एकर मन तीर उठवा के लेवाहूँ, त ए टूरी मोर बारे में का सोचही? अबे एती आ तो। अबे पकड़ रे, पकड़ रे, बेहोश हो गे रे। अच्छा है। खखोरी सिंह होए के फायदा। ये ले ले। साले चोर हो, गिरा दे। पूरा के गुदा टूट गे रहिस अभी। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। तुमन फेर आ गेव भड़वा हो, पुठा पर गे हो। तो देखथों तो हमला कैसे लाग। देख मैडम, तैं सेटिंग नहीं होना चाहस ना, चल ठीक है, फेर कम से कम तोर बहनी या फिर तोर सहेली ला पटाए के तो मौका दे। कुकुर नहीं तो बिजली बिल हरे का, जेला पटाबे? हगरी गैंग। हाँ, त ओमा का बात हे? जैसे बिजली बिल हे ना, ऑफलाइन अउ ऑनलाइन दोनों परथे, वैसने टूरी मन घलो ऑफलाइन ऑनलाइन दोनों परथे। फर्क सिर्फ अतने हे कि ना, बिजली बिल ह हर महीना बढ़थे अउ टूरी मन के भाव बढ़थे। कतना हीरो बनत हस ना, मोर सवाल के जवाब बताबे तब जानहूँ। अरे पूछ तो पहली, अगर नहीं बता सकहूँ ना, त दू झन टूरी के डौका नोहँव। त बेर्रा गतर के, ए शादी ला गर्मी के दिन में काबर करथे? बस अतने छोटे से सवाल। अरे गर्मी के दिन में एकर सेती करथे, काबर कि ना फ्रिज अउ कूलर दहेज के रूप में फ्री में मिलथे। एकर सेती ना गर्मी के दिन में करथे। कहाँ जाथस लुदरी? मतलब गर्मी ज्यादा रहिथे तेकर सेती। फेर एक चीज ला भुला गेस, हमन आथन त गर्मी घलो बढ़ जाथे। ये ले ले। 100% सही बात हे। वैसे ते का काम करथस? मैं ना सबके माथा दर्द ला दूर भगाथंव। मतलब? महिला मन ला ना गन्ना जूस पिया के अउ पुरुष मन ला आधा पिया के। जवान जवान भैंसा। अरे बढ़ गे हे गर्मी, न जाने कतना होही हमर देश में अधर्मी। अब तो हद से पार हो गे हे बेशर्मी। ओ तो तोरे में दिखत रे खसवाहा कुकुर। उठा ले रे बाबा, उठा ले। तहूँ झटका खान बे। अरे भुला गे रे। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अच्छा ये बताओ तुमन हा कि ये गर्मी में ना सबसे ज्यादा परेशानी कोन ला होथे? सबसे ज्यादा परेशानी बड़े आदमी मन ला होथे, काबर कि ओमन एसी में आराम से बैठथे अउ सुतथे। गलत। सबसे ज्यादा परेशानी किसान मन ला होथे, अउ ओला होथे जेन ह ना अतना कड़ी धूप में बॉर्डर में हमर देश के रक्षा करत हे, अउ वो सब जीव मन ला परेशानी होथे जेन कभू बोल नहीं सकय। त कम से कम हमन देश के वीर बर कुछ नहीं कर सकन, त कम से कम जीव मन ला पानी दे सकथन ना। हाँ, ते सही कहत हस। हाँ, तबे चल सेवा करथन। होले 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 होले, हाय रे मोंगरा फूल। होले हो। तोरे मया मा होगे हवों मैं दीवाना, मैं कोरबा वाला रे। तोहर सूरत नजरिया में ऐसे बसल।